अइसे मुड़ी में, अइसे देथो नहीं, तुमन अइसे बाखा म देथे, अइसे नहीं भाई, मुड़ी च। सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खइन पीन सुत दिन, कहींच नहीं करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। देखो जंजारा भैया निकल गे हनुमान हो मणिमाला। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। है नहीं? मंगल गान अंते तंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर आवाज मन ला कम कर देथस का? अउ कहाँ हे दूसरा सेटिंग करत रहिते? गड़बड़ मत करत तो जी, सब ला कम कम करत करत बंदे हो जाए। ओमन नहीं जानही कथे, हमर तो रोज के काम हे। हाँ, कतका जुवान ते करबे त वहू ल हिचका लागथे गा, हमन बजात रथन, ओकरो कर अब्बड़ कन बटन हे, दे लई देहूं कारे के। त हमर रोज के काम हे ददा, हाँ, हमन जानदार थन, बोलबो तेमे, बजाबो तेमे, वो सेटिंग रही तइसने च रहन दे, हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो हे तो सेट रहा, अंते तंते मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंगल गान गाइन, चलो चलो नौहा खोराव, जल्दी जाना। नौहाई खोरई अउ शिव जी श्रृंगार पसंद नहीं, अउ भभूत ल चुपरिस ओ। अब भभूत ल चुपरिस, बड़े जान बागंबल ल पहिरे हे, भगवा खर्री, अउ सांप ल लपेट दिस। अब पूछी कोचका हे, मुड़ी निकले। अब्बड़ कस से सांप, जे सांप धरे ते मन जानही। अभी मंतर जंतर चलत हे, हरेली के बाद में शुरू हो जाथे। सब बइगा गुनिया मन सीखे के नहीं गा? सावन लगथे अउ सीखथे, हरेली के बाद में वो मन सीखथे, अउ हरेली के पार ले बइगा मन सीखथे। तब बइगा मन एक पार सीखथे, हरेली के पार वाला मन ऋषि पंचमी तक ते मन तो काकर घर फूके ल जाथे, वो पार सीखथे ते मन काकर घर जाथे कथे। मोला आज ले समझ नहीं आई। हरेली के पार सीखथे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कनिहा म बड़े जान सांप ला लपेट दिस, पूछी कोचका हे, मुड़ी निकले, खुले झन दो कहा गए। घुटुआ म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर संवारा, अइसे वाला मौर, अइसे। सांपे सांप के मौर, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतके बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सोंपबे? अइसे बंधा रही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस हजारहा। वो तो गाना बने हे वो। ता, चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता, शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं लेना, अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना अब के गाना में अब्बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। राधा कृष्ण प्रेम ला अमर करे पहली हीरो हीरोइन। अब तो ते गाना सुने सकस न बोले सकस, सब तमाशा हो गे। ता भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़त हे कही। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमंती तोला कइसे लागत हे? अउ ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? अउ दिन रात पानी बरसत हे, ते ठंडा नहीं लागही? ऊपर कांचा, तरी कांचा। कइसे? फूलमंती तोला कइसे लागत? ठंडा लागत हे जी बिचारी। अतका जनरल नॉलेज नहीं होही तोला। पहली पति बर गाय तो भगवान ला समर्पण रहा। ता, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। जम्मो देवता बराती जाए बर वो मन पहुंचिन गा। हे नी, लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, अपन अपन वाहन में आथे देवता मन बरात जाए बर। अउ जइसे शिव जी ल आके देखिन, तब तो देवता मन कथे, अइसने कोनो दूल्हा रही जी, जकहा बूता सही। हमन अतक सुंदर सज संवर के आएन, अउ दूल्हा ल देखबो, जकहा बूता सही दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। का हो गे? कथे, देख ना महाराज, हमन बरात जाए बर अतका सुंदर सजे संवरे, अउ दूल्हा ल देखथन ते जकहा बूता सही, राख भभूत ल चुपरे हे, सांप डड़ू ल अरोए हे। विष्णु जी कहे लगे, तुमन बने पहिरे हो ना, हाँ, छोड़ो, जकहा बूता हे ते। अइसे कहि दिस गा, उसने कहिस तेला शिव जी सुन डारिस। हाँ भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमन लइक ला हम बलाबो कहिस। त तो भृंगी डेरे लग गे। अब भृंगी ल बजइस नी, त जतका भूत परेत हे ते मन ला नेवता मिल गे। अजी कौन कही विपुल मुख काहू, राम सिया राम। राम सिया राम। दुर्गा मैया की जय। कौनो कही भूत परेत मन कथे जर, चलो रे, शिव जी के बलावा हे, बराती जाना हे। ता काकरो मुंह नइ हे, काकरो मुंह च मुंह, काकरो आँखी नइ हे, काकरो आँखी च आँखी, कोनो रेगरू टेटकूट, कोनो मोट डांड़, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथे च हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़े च गोड़, कोनो आगू डहर देखत हे, त काकरो पाछू डहर देखत हे। काबर वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही। कई प्रकार के भूत परेत, अरे चलो रे, शिव जी के बरात जाबो। अउ अपन लइक बाजा धरिन ओमन, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ा नाव टिड़ी नी, अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस, फूट जाही त कोड़ लेबो कहि। हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा के चिकारा। कोहनी अउ हथौड़ी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाय। ता, अउ चलो शिव जी के बरात जाना हे। ता, भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बाजा बाजे हवे ना, मिर्गा के छाला पहिले हवे ना, हाथ डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। दुर्गा मैया की जय। भूत परेत मन पहुंचिन, देखिन देवता मन कथे, यहू मन बरात जाही जी। अब नेवते थे रे भैया ओला। तब देवता मन कथे, अरे मन लेगबो त उहां बेइज्जती हो जाही। बड़े घर के बेटी हो। नारद जी ल कथे, तिही शिव जी ल कहि देते नारद जी। तब तो नारद जी पहुंच गे शंकर जी कर, हर हर महादेव। आव, आव नारद जी, आव। कइसे? अउ देवता मन संदेश भेजे हे महाराज। कइसे? भले भूत परेत ल नेवत डारे हस, लेकिन एमन ल बरात नी लेगन कहाथे देवता मन। काबर जी? कथे बा बड़े घर के बेटी भई, एमन ल लेगबो त उहां बेइज्जती होही। शिव जी कथे, उहां बेइज्जती होही, एमन ल लेगबो ते, एला भूत परेत मन सुन डारही। हमन ल बरात नी लेगे त काबर नेवते हे रे कहा। शिव जी सुनिस तब कहे लगे शिव जी, अरे ओमन बोलत हे, मैं बोलत हों रे, सट में आंसू ल पोंछ डारिन ओमन। हमर अध्यक्ष ह थोरे बोलत हे जी कि भूत परेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का कहे नारद कथे, इहां लेगबो त उंकर बेइज्जती हो जाही महाराज। शिव जी कथे, एमन ल बराती लेगबो भूत परेत ला, त वो दुल्ही घर के बेइज्जती हो जाही, अउ नी लेगबो त ये भूत परेत के बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, सबो की इज्जत बांच जाए भैया, ये बिहाव कैंसिल कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर काकरो इज्जत खराब करके हम बर बिहाव करबो? नी लेगबो त इंकर इज्जत खराब होही, लेगबो त दुल्ही घर के इज्जत खराब होही, तेकर सबो के इज्जत बांच जाए। हे नी, सबो झन सुंदर रहय, शादी ल कैंसिल करो। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, ये शादी नी होही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरय नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही। ले महाराज लेगबो, लेकिन हमन अघवा के जाबो। त खंड़ते तो हो, एके संग रह जाबो कहात हो। ले ठीक हे, तुमन अघवा के जाओ, उहाँ बालूसाय खात रहो। अउ ते ह, मैं एकरे मन सनहूँ किहिस गा। त दूल्हा जेकर सनही तेला त बराती कबे का, ते अघवा के जाय रहा, तोला मुर्रा ल नी दे। अघवा के बराती आ जाथे, घरतिया मन कथे, "चलो रे, नाश्ता धर के चलो।" जाके कथे ओमन ला, "के जानो जी, तुहर बरतिया ल गनो नाश्ता देबो।" वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आय, "हाँ, चलो रे, नाश्ता लेबो।" डबल मांगथे कहि। वो दूल्हा नी आही, नहीं तो मिक्सचर ल नी दे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का हे तब पावर हे बरतिया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मृदंग बाजा निकालिन देवता मन गा, वो तो मृदंग बजात, धी तीन ना, ना धी तीन ना कहे। भूत परेत मन ला टेंशन हो गे, देवता मन हमन ला नी लेगन कहत रिहिस रे, अच्छा बाजा बजाव रे, इकर बाजा दब जाय कहे। एमन संगीत शास्त्री बजात बिचारा मन, धी तीन ना, ना धी तीन ना कहे। अब ये भूत परेत मन अपन हाड़ा बाजा ल धर के दौड़िन, ता भोला के बराती राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती राजा हिमाचल के घर जाए हो माँ। वो भूत परेत मन डटिन, वो तो बाजा चलत, ये मन मृदंग बजात, धी तीन ना, ना धी तीन ना, कहाँ के ना धी तीन ना हो? भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाए हो। ओ बजइन दादा, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। नी सकन भइया इकर सन, हाँ, अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे हो, अउ उहाँ बराती में जाके हारते हो। शंकर जी हाँसे लगे, ले रे भइया, मोर बराती में तुहरे बाजा लगही कि।